के ठासब हो। सीनावा पधा के पिस्टल छे गोली चापब हो। सीनावा पधा के पिस्टल छे गोली चापब हो। सीनावा पधा के पिस्टल छे गोली चापब हो। अवधि सम्मान हम बचा के बेटा राखब हो। अवधि सम्मान हम बचा के बेटा राखब हो। सीनावा पधा के पिस्टल छे गोली चापब हो। सीनावा पधा के पिस्टल छे गोली चापब हो। सीनावा पधा के पिस्टल छे गोली चापब हो। एक बेरी नाही 5 बेर जेल भइल बा। बाकी 10 दिन के भीतरी हमर बेल भइल बा। एक बेरी नाही 5 बेर जेल भइल बा। बाकी 10 दिन के भीतरी हमर बेल भइल बा। तोरा जैसा लइकन के भुइयई में धासब हो। तोरा जैसा लइकन के भुइयई में धासब हो। सीनावा पधा के पिस्टल छे गोली चापब हो। सीनावा पधा के पिस्टल छे गोली चापब हो। सीनावा पधा के पिस्टल छे गोली चापब हो। कितना लोग बरल रहले हमरा पीछे हो। भइल सरेंडर हमरा घुटना के नीचे हो। कितना लोग बरल रहले हमरा पीछे हो। भइल सरेंडर हमरा घुटना के नीचे हो। अरविंद आदर्श रिंकू मिल के तुहके ठासब हो। अरविंद आदर्श रिंकू मिल के तुहके ठासब हो। सीनावा पधा के पिस्टल छे गोली चापब हो। सीनावा पधा के पिस्टल छे गोली चापब हो। सीनावा पधा के पिस्टल छे